जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, सोन के नथनी जो गाना बहुत ज़्यादा ही चले हे, बहुत ज़्यादा फेमस होए हे, आज ओकरे कलाकार से हमन बातचीत करे बर आए हन, जीतू दुलरवा जी से। आओ उनकर से जानथन। जोहार भैया। जोहार। सबसे पहली तो मैं एके ठन सवाल पूछूं कि लोग मन आपके गाना ला बहुत पसंद करे हे, तो दोनों झन शादी कब करइया हो? ऐसे कहिके बहुत कमेंट सुने ल मिले। हाँ, शादी बर तो सब बोलथे, दोनों झन कब करहू कहिके। बहुत झन के मन में ये सवाल हवे कि बिहाव कब करत हव दोनों झन कहिके। तो हमन दोनों झन बिहाव बिल्कुल नहीं करना, हमन दोनों झन संगी साथी हरन, एक संग म रहिथन, अउ सिर्फ एल्बम पार्टनर हे मोर। फिल्म म, वो एल्बम म मोर संग देथे। बाकी बिहाव के बाद तो मैं अलग करहूँ, वो अलग करही, कोनो दूसर संग करही, महूँ अपन जात सगा संग बिहाव करहूँ। अभी आपके नवा गाना का आवत हे? मोर नवा गाना आजे रिलीज होए हे, दू बेनी वाली। दू बेनी वाली। सुरता नहीं आवे ना, एक लाइन। सोन के नथनी ल भले गा दूँ, लेकिन वो सुरता नहीं आवत हो। बहुत फेमस गाना हे। हाँ, तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बस अतके सुनाथँव मैं। जैसे एक्टिंग में फेमस हो, वैसने गाना में भी फेमस हो। बहुत सुंदर हे आवाज़ आपके। धन्यवाद, धन्यवाद। भैया, अभी आपके कौन से पिक्चर आने वाला है? अभी मैं हाल ही में प्रेम के बंधन करे हूँ, अउ हंडा जो अभी 5 जुलाई को रिलीज होने वाला है, ओकर ट्रेलर 16 तारीख को आही। अउ हंडा में अमलेश भैया स्टार कास्ट हवय, बहुत झन नामचीन कलाकार मन हवय। बोल डरे हूँ, बोल डरे हूँ। त संगवारी हो, जरूर जाहू देखे बर मया दुहू फिल्म ला। बहुत सादगी के साथ सुग्घर फिल्म बने हे, दोनों फिल्म ला मया दुहू अपार। अउ पिक्चर के बारे में एकाध कनी कहू? पिक्चर ला तो जाके आप मन देखो, स्टार कास्ट बताओ आप मन ला। टॉपिक तो हंडा हरे, जैसे आदमी मन हंडा पाए बर का का उदिम नहीं करे, इही उदिम बर वो फिल्म बने हवय। हाँ, अमलेश नागेश, अमृता कुशवाहा, अनिल सिन्हा, पप्पू चंद्राकर जैसे नामचीन कलाकार मन हवय।